जोहार, राम राम, प्रणाम पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला। अउ आप मन ला पूरा नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं। माता रानी आप सब झन ला हमेशा स्वस्थ रखे, अच्छा रखे, मस्त रखे। अउ आप मन ला बताना चाहत हूँ कि कल 4 तारीख से हमर फिल्म एनवाई फिल्म प्रोडक्शन के बैनर तले बने फिल्म चंदा मामा कल से छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में, मॉल में लगत हे। आप सबो छत्तीसगढ़ वासी मन से निवेदन हे कि आप मन पिक्चर ला जरूर जाहू देखे बर, पूरा परिवार के साथ, भांचा भांची, दीदी बहिनी, जीजा सब ला लेके आहू, काबर के पिक्चर हमर ममा, भांचा भांची, दीदी, घर परिवार के ऊपर बने हुए हे। छत्तीसगढ़ में पहली एक ऐसे पिक्चर आत हे जो अभी तक 21 साल, 22 साल हो गए हमर फिल्म इंडस्ट्रीज ला, लेकिन आज तक ऐसे कहानी नहीं बने रहिसे अउ शायद ऐसे कहानी आगे नहीं बनही। तो आप सबसे निवेदन हे कि आप मन ह ममा भांचा के मया, ओकर प्रीत, ओकर फीलिंग्स, ओकर आदर्श जो हे, ओमन ला सपोर्ट करो। अउ का बोलथे, पिक्चर ला पूरा परिवार के साथ आओ, खास तौर पे अपन भांचा भांची दीदी मन ला जरूर लाओ, पिक्चर ला दिखाओ। अउ आज के नवयुवक लइका मन ला भी दिखाओ, आओ अपन पूरा सब झन ला दिखाओ कि भांचा एक्चुअल में हमर जिंदगी में का होथे। प्रभु श्री राम जी ला हमन भांचा काबर बोलथन, अउ जगत जननी के पीछे, जगत जननी दुर्गा माता के पीछे हमर आस्था अतना काबर रहिथे, काबर हमन ह माता रानी से अतना, का बोलथे, उम्मीद रखथन। अउ अभी अतना अच्छा पर्व हे कि अभी माता रानी भी हमर पूरा भारतवर्ष में बैठत हे, सब गली मोहल्ला में विराजमान होथे। तो ये पिक्चर माता रानी के ऊपर बने हुए हे, भगवान प्रभु श्री राम के ऊपर बने हुए हे, अउ भांचा, ममा, भांचा, भांचा भांची, दीदी, सबके ऊपर बने हे, पूरा पारिवारिक पिक्चर हे। तो आप मन आओ, पिक्चर ला आशीर्वाद दो अउ पिक्चर ला सफल बनाओ। अगर ऐसे पिक्चर सफल नहीं होही संगवारी हो, तो मोला बड़ा दुर्भाग्यपूर्ण वाला बात होही कि अउ का बनाबो एकर से ज्यादा। हमर प्रोडक्शन हाउस आगे आप मन के लिए अच्छा अच्छा पिक्चर दे बर खड़े हे, अच्छा अच्छा कहानी लाए बर आगे खड़े हे। त आप मन से एकदम ज्यादा अनुरोध हे कि ममा भांचा के मया, भांचा भांची के मया, दीदी जीजा, भाई बहन के मया ला ये पिक्चर के माध्यम से हमन बहुत अच्छा ढंग से दिखाए के कोशिश करे हन। उम्मीद करत हन कि ये पिक्चर आप मन ला बिल्कुल भी निराश नहीं करी, बिल्कुल भी। मैं ऐसे प्रॉमिस करत हूँ, बिल्कुल भी निराश करी। तो आप मन ह पिक्चर ला पूरा परिवार के साथ आओ, खास तौर पे दीदी, जीजा, भांचा, भांची ला पकड़ के आहू, साथ में लेके आहू, अपन लइका मन ला लेके आहू। नवयुवक भाई मन, भाई बहिनी, भांचा भांची मन से भी अनुरोध हे कि पिक्चर ला एक बार देखो। अउ भांचा भांची मन हमर जिंदगी में का मायने रखथे, का महत्व रखथे, अउ हमन ममा मन अपन भांचा भांची बर का कर सकथन, ओला जरूर देखू। अउ सब झन ला बताहू कि पिक्चर ला देखना बहुत जरूरी हे। पूरा छत्तीसगढ़ वासी से अनुरोध हे कि आप मन ह थिएटर में आओ अउ पिक्चर ला देखो, अउ हमर जम्मो कलाकार मन ला आशीर्वाद दो। माता रानी के पर्व हे, अभी नवरात्रि हे, हमर पिक्चर पूरा माता रानी के उम्मीद, बेस अउ ओकर आस्था के ऊपर सबसे ज्यादा हे। अउ हमर माता रानी ह बिल्कुल हमर पिक्चर में घलोक दिखने वाला हे। ममा भांचा के मया ला देख के माता रानी भी ह, का बोलथे, ममा भांचा के मया ला देख के माता रानी ह घलोक आ जथे। ओकर अतका प्यार ला देख के ममा भांचा ला मिले बर आ जथे माता रानी ह। अभी, का बोलथे, पृथ्वी में त आप मन ह आओ, हमर पिक्चर ला सफल बनाओ। बस अतके कहना चाहत हूँ। बहुत ज्यादा उम्मीद हे आप मन से, पिक्चर ला सफल बनाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, प्रणाम।